श्रीविष्णुस्तवराजः श्रीगणेशाय नमः। पदमोवाच योगेन सिद्धविबुधेः परिभाव्यमानं लक्ष्म्यालयं तुलसिका चित्तभक्तभृङ्गं प्रोत्तुङ्गरक्तनखराङ्गुलिपत्रचित्रं गङ्गारसं हरिपदाम्बुजमाश्रयेऽहं गुम्फनमणिप्रचयघट्टितराजहंस सिञ्जत्सुनोपुरयुतं पदपद्मवृन्दं पीताम्बराञ्चलविलोलचलत्पताङ्कं स्वर्णत्रिवक्त्रवलयं च हरिः स्मरामि। जङ्घे सुपर्णगलनीलमणिप्रवृद्धा शोभास्पदारुणमणिद्युतिचञ्चुमध्ये आरक्तपादतललम्बनशोभमाने लोके क्षणोत्सवकरे च हरिः स्मरामि। तेजानुनीमखपतेर्भुजमूलसङ्गं रङ्गोत्सवावृततडिद्ववसने विचित्रे तञ्चतपतत्रिमुखनिर्गतसामगीता विस्तारितात्मयशसी च हरिः स्मरामि। विष्णोः कटिं विधिकृतान्तमनोजभूमिं जीवाण्डकोशगणसङ्गदुकूलमध्यां नानागुणप्रकृतिपीतविचित्रवस्त्रां ध्याये निबद्धवसनां खगपृष्ठसंस्थां शान्तोदरं भगवतः श्रीवलिप्रकाशा मावर्तनाभिविकसद्विधिजन्मपदमं नाडीनदीगणससोत्थसितान्त्रसिन्धुं ध्यायेण्डकोशनिलयं तनुलोमरेखम् वक्षः पयोधितनया कुचकुङ्कुमेन हारेण कौस्तुभमणिप्रभया विभातं श्रीवत्सलक्ष्महरिचन्दनजप्रसूना मालोचितं भगवतः सुभगं स्मरामि। बाहुषुवे ससदनौ वलयाङ्गदादि शोभास्पदौ दुरितदैत्यविनाशदक्षौ तौ दक्षिणौ भगवतश्च गदासुनाभौ तेजोर्जितौ सुललितौ मनसा स्मरामि। वामौ भुजौ मुररिपोर्धृतपद्मशङ्खौ श्यामौ करीन्द्रकरवन्मणिभूषणाढ्यौ रक्ताङ्गुलीप्रचयचुम्बितजानुमध्यौ पदमालया प्रियकरौ रुचिरौ स्मरामि। कण्ठं मृणालममलं मुखपङ्कजस्य लेखात्रयेण वनमालिकया निवीतं किं वा विमुक्तिवशमन्त्रकसत्फलस्य वृन्तं चिरं भगवतः सुभगं स्मरामि। वक्त्राम्बुजं दशनहासविकासरम्यं रक्ताधरोष्ठवरको मलवाक्सुढाढ्यं सनमानसोद्भवचले क्षणपत्रचित्रं लोकाभिरामममलं च हरिः स्मरामि। सोरात्मजा वसथगन्धमिदं सुनासं भ्रूपल्लवं स्थितिलयो दयकर्मदक्षं कामोत्सवं च कमला हृदयप्रकाशं सञ्चिन्तयामि हरिवक्त्रविलासदक्षं कर्णौ लसन्मकरकुण्डलगन्धलोलौ नानादिशां च नभसश्च विकासगेहं लोलालकप्रचयर्चुम्बिनकुञ्चिताग्रौ लग्नौ हरेर्मणिकिरीटतटे स्मरामि। भालं विचित्रतिलकं प्रियचारुगन्धं गोरोचनारचनया ललनाक्षिसख्यं ब्रह्मैकधाम मणिकान्तकिरीटजुष्टं
ध्याये मनोनयनहारकमीश्वरस्य श्रीवासुदेवचिकुरं कुटिलं निबद्धं नानासुगन्धिकुसुमैः स्वजनादरेण दीर्घं रमा हृदयगा शमनं धुनन्तं ध्यायेम्बुवाहरुचिरं हृदयाब्जमध्ये मेघाकारं सोमसूर्यप्रकाशं शुभ्रोन्नासं शक्रचापेकमानं लोकातीतं पुण्डरीकायताक्षं विद्युच्चैलं चाश्रयेऽहं त्वपूर्वं दीनं हीनं सेवया देवगत्या पापैस्तापैः पूरितं मे शरीरं लोभाक्रान्तं शोकमोहादिविद्धं कृपादृष्ट्या पाहि मां वासुदेवं ये भक्त्याद्यां ध्यायमानां मनोज्ञां व्यक्तिं विष्णोः षोडश श्लोकपुष्पैः स्तुत्वा नत्वा पूजयित्वा विधिज्ञाः शुद्धा मुक्ता ब्रह्म सौख्यं प्रयान्ति पदमेरितमिदं पुण्यं शिवेन परिभाषितं धन्यं यशस्यमायुष्यं स्वर्ग्यं स्वस्त्ययनं परं पठन्ति ये महाभागास्ते मुच्यन्ते हसोऽखिलात् धर्मार्थकाममोक्षाणां परत्रेह फलप्रदम् योगेन सिद्धविबुधेः परिभाव्यमानं लक्ष्म्यालयं तुलसिका चित्तभक्तभृङ्गं प्रोत्तुङ्गरक्तनखराङ्गुलिपत्रचित्रं गङ्गारसं हरिपदाम्बुजमाश्रयेऽहं गुम्फनमणिप्रचयघट्टितराजहंस सिञ्जत्सुनो पुरयुतं पदपद्मवृन्दं पीताम्बराञ्चलविलोलचलत्पताङ्कं स्वर्णत्रिवक्रवलयं च हरिः स्मरामि जङ्घे सुपर्णगलनीलमणिप्रवृद्धा शोभास्पदारुणमणिद्युतिचञ्चुमध्ये आरक्तपादतललम्बन शोभमाने लोके क्षणोत्सवकरे च हरिः स्मरामि तेजानुनी मखपतेर्भुजमूलसङ्ग रङ्गोत्सवावृततडिद्ववसने विचित्रे तञ्चतपतत्रिमुखनिर्गतसामगीता विस्तारितात्मयशसी च हरिः स्मरामि विष्णोः कटिं विधिकृतान्तमनोजभूमिं जीवाण्डकोशगणसङ्गदुकूलमध्यां नानागुणप्रकृतिपीतविचित्रवस्त्रां ध्याये निबद्धवसनां खगपृष्ठसंस्थां शान्तोदरं भगवतः श्रीवलिप्रकाश मावर्तनाभिविकसद्विधिजन्मपदमं नाडीनदीगणससोत्थसितान्त्रसिन्धुं ध्यायेण्डकोशनिलयं तनुलोमरेखम् वक्षः पयोधितनया कुचकुङ्कुमेन हारेण कौस्तुभमणिप्रभया विभातं श्रीवत्सलक्ष्महरिचन्दनजप्रसूना मालोचितं भगवतः सुभगं स्मरामि बाहुषुवे ससदनौ वलयाङ्गदादि शोभास्पदौ दुरितदैत्यविनाशदक्षौ तौ दक्षिणौ भगवतश्च गदासुनाभौ तेजोर्जितौ सुललितौ मनसा स्मरामि वामौ भुजौ मुररिपोर्धृतपद्मशङ्खौ श्यामौ करीन्द्रकरवन्मणिभूषणाढ्यौ रक्ताङ्गुलीप्रचयचुम्बितजानुमध्यौ पदमालया प्रियकरौ रुचिरौ स्मरामि
कंठं मृणालममलं मुखपङ्कजस्य लेखात्रयेण वनमालिकया निवीतं किं वा विमुक्तिवशमन्त्रकसत्फलस्य वृन्तं चिरं भगवतः सुभगं स्मरामि वक्त्राम्बुजं दशनहासविकासरम्यं रक्ताधरोष्ठवरको मलवाक्सुढाढ्यं सनमानसोद्भवचले क्षणपत्रचित्रं लोकाभिरामममलं च हरिः स्मरामि सोरात्मजा वसथगन्धमिदं सुनासं भ्रूपल्लवं स्थितिलयो दयकर्मदक्षं कामोत्सवं च कमला हृदयप्रकाशं सञ्चिन्तयामि हरिवक्त्रविलासदक्षं कर्णौ लसन्मकरकुण्डलगन्धलोलौ नानादिशां च नभसश्च विकासगेहं लोलालकप्रचयर्चुम्बिनकुञ्चिताग्रौ लग्नौ हरेर्मणिकिरीटतटे स्मरामि भालं विचित्रतिलकं प्रियचारुगन्धं गोरोचनारचनया ललनाक्षि सख्यं ब्रह्मैकधाम मणिकान्तकिरीटजुष्टं ध्याये मनोनयनहारकमीश्वरस्य श्रीवासुदेवचिकुरं कुटिलं निबद्धं नानासुगन्धिकुसुमैः स्वजनादरेण दीर्घं रमा हृदयगा शमनं धुनन्तं ध्यायेम्बुवाहरुचिरं हृदयाब्जमध्ये मेघाकारं सोमसूर्यप्रकाशं शुभ्रोन्नासं शक्रचापेकमानं लोकातीतं पुण्डरीकायताक्षं विद्युच्चैलं चाश्रयेऽहं त्वपूर्वं दीनं हीनं सेवया देवगत्या पापैस्तापैः पूरितं मे शरीरं लोभाक्रान्तं शोकमोहादिविद्धं कृपादृष्ट्या पाहि मां वासुदेवं ये भक्त्याद्यां ध्यायमानां मनोज्ञां व्यक्तिं विष्णोः षोडश श्लोकपुष्पैः स्तुत्वा नत्वा पूजयित्वा विधिज्ञाः शुद्धा मुक्ता ब्रह्म सौख्यं प्रयान्ति पदमेरितमिदं पुण्यं शिवेन परिभाषितं धन्यं यशस्यमायुष्यं स्वर्ग्यं स्वस्त्ययनं परं पठन्ति ये महाभागास्ते मुच्यन्ते हसोऽखिलात् धर्मार्थकाममोक्षाणां परत्रेह फलप्रदम् योगेन सिद्धविबुधेः परिभाव्यमानं लक्ष्म्यालयं तुलसिका चित्तभक्तभृङ्गं प्रोत्तुङ्गरक्तनखराङ्गुलिपत्रचित्रं गङ्गारसं हरिपदाम्बुजमाश्रयेऽहं गुम्फनमणिप्रचयघट्टितराजहंस सिञ्जत्सुनो पुरयुतं पदपद्मवृन्दं पीताम्बराञ्चलविलोलचलत्पताङ्कं स्वर्णत्रिवक्त्रवलयं च हरिः स्मरामि जङ्घे सुपर्णगलनीलमणिप्रवृद्धा शोभास्पदारुणमणिद्युतिचञ्चुमध्ये आरक्तपादतललम्बन शोभमाने लोके क्षणोत्सवकरे च हरिः स्मरामि तेजानुनी मखपतेर्भुजमूलसङ्ग रङ्गोत्सवावृततडिद्ववसने विचित्रे तञ्चतपतत्रिमुखनिर्गतसामगीता विस्तारितात्मयशसी च हरिः स्मरामि विष्णोः कटिं विधिकृतान्तमनोजभूमिं
जीवाण्डकोशगणसङ्गदुकूलमध्यां नानागुणप्रकृतिपीतविचित्रवस्त्रां ध्याये निबद्धवसनां खगपृष्ठसंस्थां शान्तोदरं भगवतः श्रीवलिप्रकाश मावर्तनाभिविकसद्विधिजन्मपदमं नाडी नदी गणससोत्थसितान्त्रसिन्धुं ध्यायेण्डकोशनिलयं तनुलोमरेखम् वक्षः पयोधितनया कुचकुङ्कुमेन हारेण कौस्तुभमणिप्रभया विभातं श्रीवत्सलक्ष्महरिचन्दनजप्रसूना मालोचितं भगवतः सुभगं स्मरामि बाहुषुवे ससदनौ वलयाङ्गदादि शोभास्पदौ दुरितदैत्यविनाशदक्षौ तौ दक्षिणौ भगवतश्च गदासुनाभौ तेजोर्जितौ सुललितौ मनसा स्मरामि वामौ भुजौ मुररिपोर्धृतपद्मशङ्खौ श्यामौ करीन्द्रकरवन्मणिभूषणाढ्यौ रक्ताङ्गुलीप्रचयचुम्बितजानुमध्यौ पदमालया प्रियकरौ रुचिरौ स्मरामि कण्ठं मृणालममलं मुखपङ्कजस्य लेखात्रयेण वनमालिकया निवीतं किं वा विमुक्तिवशमन्त्रकसत्फलस्य वृन्तं चिरं भगवतः सुभगं स्मरामि वक्त्राम्बुजं दशनहासविकासरम्यं रक्ताधरोष्ठवरको मलवाक्सुढाढ्यं सनमानसोद्भवचले क्षणपत्रचित्रं लोकाभिरामममलं च हरिः स्मरामि सोरात्मजा वसथगन्धमिदं सुनासं भ्रूपल्लवं स्थितिलयो दयकर्मदक्षं कामोत्सवं च कमला हृदयप्रकाशं सञ्चिन्तयामि हरिवक्त्रविलासदक्षं कर्णौ लसन्मकरकुण्डलगन्धलोलौ नानादिशां च नभसश्च विकासगेहं लोलालकप्रचयर्चुम्बिनकुञ्चिताग्रौ लग्नौ हरेर्मणिकिरीटतटे स्मरामि भालं विचित्रतिलकं प्रियचारुगन्धं गोरोचनारचनया ललनाक्षिसख्यं ब्रह्मैकधाम मणिकान्तकिरीटजुष्टं ध्याये मनोनयनहारकमीश्वरस्य श्रीवासुदेवचिकुरं कुटिलं निबद्धं नानासुगन्धिकुसुमैः स्वजनादरेण दीर्घं रमा हृदयगा शमनं धुनन्तं ध्यायेम्बुवाहरुचिरं हृदयाब्जमध्ये मेघाकारं सोमसूर्यप्रकाशं शुभ्रोन्नासं शक्रचापेकमानं लोकातीतं पुण्डरीकायताक्षं विद्युच्चैलं चाश्रयेऽहं त्वपूर्वं दीनं हीनं सेवया देवगत्या पापैस्तापैः पूरितं मे शरीरं लोभाक्रान्तं शोकमोहादिविद्धं कृपादृष्ट्या पाहि मां वासुदेवं ये भक्त्याद्यां ध्यायमानां मनोज्ञां व्यक्तिं विष्णोः षोडश श्लोकपुष्पैः स्तुत्वा नत्वा पूजयित्वा विधिज्ञाः शुद्धा मुक्ता ब्रह्म सौख्यं प्रयान्ति पदमेरितमिदं पुण्यं शिवेन परिभाषितं धन्यं यशस्यमायुष्यं स्वर्ग्यं स्वस्त्ययनं परं पठन्ति ये महाभागास्
ते मुच्यन्ते हसोऽखिलात् धर्मार्थकाममोक्षाणां परत्रेह फलप्रदम् योगेन सिद्धविबुधेः परिभाव्यमानम् लक्ष्म्यालयं तुलसिका चित्तभक्तभृङ्गम् प्रोत्तुङ्गरक्तनखराङ्गुलिपत्रचित्रम् गङ्गारसं हरिपदाम्बुजमाश्रयेऽहम् गुम्फनमणिप्रचयघट्टितराजहंस सिञ्जत्सुनो पुरयुतं पदपद्मवृन्दम् पीताम्बराञ्चलविलोलचलत्पताङ्कं स्वर्णत्रिवक्त्रवलयं च हरिः स्मरामि जङ्घे सुपर्णगलनीलमणिप्रवृद्धा शोभास्पदारुणमणिद्युतिचञ्चुमध्ये आरक्तपादतललम्बनशोभमाने लोके क्षणोत्सवकरे च हरिः स्मरामि तेजानुनी मखपतेर्भुजमूलसङ्ग रङ्गोत्सवावृततडिद्ववसने विचित्रे तञ्चतपतत्रिमुखनिर्गतसामगीता विस्तारितात्मयशसि च हरिः स्मरामि विष्णोः कटिं विधिकृतान्तमनोजभूमिं जीवाण्डकोशगणसङ्गदुकूलमध्यां नानागुणप्रकृतिपीतविचित्रवस्त्रां ध्याये निबद्धवसनां खगपृष्ठसंस्थां शान्तोदरं भगवतः श्रीवलिप्रकाशा मावर्तनाभिविकसद्विधिजन्मपदमं नाडीनदीगणससोत्थसितान्त्रसिन्धुं ध्यायेण्डकोशनिलयं तनुलोमरेखम् वक्षः पयोधितनया कुचकुङ्कुमेन हारेण कौस्तुभमणिप्रभया विभातम् श्रीवत्सलक्ष्महरिचन्दनज प्रसूना मालोचितं भगवतः सुभगं स्मरामि बाहुषुवे ससदनौ वलयाङ्गदादि शोभास्पदौ दुरितदैत्यविनाशदक्षौ तौ दक्षिणौ भगवतश्च गदासुनाभौ तेजोर्जितौ सुललितौ मनसा स्मरामि वामौ भुजौ मुररिपोर्धृतपद्मशङ्खौ श्यामौ करीन्द्रकरवन्मणिभूषणाढ्यौ रक्ताङ्गुलीप्रचयचुम्बितजानुमध्यौ पदमालया प्रियकरौ रुचिरौ स्मरामि कण्ठं मृणालममलं मुखपङ्कजस्य लेखात्रयेण वनमालिकया निवीतं किं वा विमुक्तिवशमन्त्रकसत्फलस्य वृन्तं चिरं भगवतः सुभगं स्मरामि वक्त्राम्बुजं दशनहासविकासरम्यं रक्ताधरोष्ठवरको मलवाक्सुढाढ्यं सनमानसोद्भवचले क्षणपत्रचित्रं लोकाभिरामममलं च हरिः स्मरामि सोरात्मजावसथगन्धमिदं सुनासं भ्रूपल्लवं स्थितिलयो दयकर्मदक्षं कामोत्सवं च कमला हृदयप्रकाशं सञ्चिन्तयामि हरिवक्त्रविलासदक्षं कर्णौ लसन्मकरकुण्डलगन्धलोलौ नानादिशां च नभसश्च विकासगेहं लोलालकप्रचयर्चुम्बिनकुञ्चिताग्रौ लग्नौ हरेर्मणिकिरीटतटे स्मरामि भालं विचित्रतिलकं प्रियचारुगन्धं गोरोचनारचनया ललनाक्षिसख्यं ब्रह्मैकधाममणिकान्तकिरीटजुष्टं
ध्याये मनोनयनहारकमीश्वरस्य श्रीवासुदेवचिकुरं कुटिलं निबद्धं नानासुगन्धिकुसुमैः स्वजनादरेण दीर्घं रमा हृदयगा शमनं धुनन्तं ध्यायेम्बुवाहरुचिरं हृदयाब्जमध्ये मेघाकारं सोमसूर्यप्रकाशं शुभ्रोन्नासं शक्रचापेकमानं लोकातीतं पुण्डरीकायताक्षं विद्युच्चैलं चाश्रयेऽहं त्वपूर्वं दीनं हीनं सेवया देवगत्या पापैस्तापैः पूरितं मे शरीरं लोभाक्रान्तं शोकमोहादिविद्धं कृपादृष्ट्या पाहि मां वासुदेवं ये भक्त्याद्यां ध्यायमानां मनोज्ञां व्यक्तिं विष्णोः षोडश श्लोकपुष्पैः स्तुत्वा नत्वा पूजयित्वा विधिज्ञाः शुद्धा मुक्ता ब्रह्म सौख्यं प्रयान्ति पदमेरितमिदं पुण्यं शिवेन परिभाषितं धन्यं यशस्यमायुष्यं स्वर्ग्यं स्वस्त्ययनं परं पठन्ति ये महाभागास्ते मुच्यन्ते हसोऽखिलात् धर्मार्थकाममोक्षाणां परत्रेह फलप्रदम् योगेन सिद्धविबुधैः परिभाव्यमानं लक्ष्म्यालयं तुलसिका चित्तभक्तभृङ्गं प्रोत्तुङ्गरक्तनखराङ्गुलिपत्रचित्रं गङ्गारसं हरिपदाम्बुजमाश्रयेऽहं गुम्फनमणिप्रचयघट्टितराजहंस सिञ्जत्सुनो पुरयुतं पदपद्मवृन्दं पीताम्बराञ्चलविलोलचलत्पताङ्कं स्वर्णत्रिवक्त्रवलयं च हरिः स्मरामि जङ्घे सुपर्णगलनीलमणिप्रवृद्धा शोभास्पदारुणमणिद्युतिचञ्चुमध्ये आरक्तपादतललम्बन शोभमाने लोके क्षणोत्सवकरे च हरिः स्मरामि तेजानुनी मखपतेर्भुजमूलसङ्ग रङ्गोत्सवावृततडिद्ववसने विचित्रे तञ्चतपतत्रिमुखनिर्गतसामगीता विस्तारितात्मयशसी च हरिः स्मरामि विष्णोः कटिं विधिकृतान्तमनोजभूमिं जीवाण्डकोशगणसङ्गदुकूलमध्यां नानागुणप्रकृतिपीतविचित्रवस्त्रां ध्याये निबद्धवसनां खगपृष्ठसंस्थां शान्तोदरं भगवतः श्रीवलिप्रकाश मावर्तनाभिविकसद्विधिजन्मपदमं नाडीनदीगणससोत्थसितान्त्रसिन्धुं ध्यायेण्डकोशनिलयं तनुलोमरेखम् वक्षः पयोधितनया कुचकुङ्कुमेन हारेण कौस्तुभमणिप्रभया विभातं श्रीवत्सलक्ष्महरिचन्दनजप्रसूना मालोचितं भगवतः सुभगं स्मरामि बाहुषुवे ससदनौ वलयाङ्गदादि शोभास्पदौ दुरितदैत्यविनाशदक्षौ तौ दक्षिणौ भगवतश्च गदासुनाभौ तेजोर्जितौ सुललितौ मनसा स्मरामि वामौ भुजौ मुररिपोर्धृतपद्मशङ्खौ श्यामौ करीन्द्रकरवन्मणिभूषणाढ्यौ रक्ताङ्गुलीप्रचयचुम्बितजानुमध्यौ पदमालया प्रियकरौ रुचिरौ स्मरामि
कंठं मृणालममलं मुखपङ्कजस्य लेखात्रयेण वनमालिकया निवीतं किं वा विमुक्तिवशमन्त्रकसत्फलस्य वृन्तं चिरं भगवतः सुभगं स्मरामि वक्त्राम्बुजं दशनहासविकासरम्यं रक्ताधरोष्ठवरको मलवाक्सुढाढ्यं सनमानसोद्भवचले क्षणपत्रचित्रं लोकाभिरामममलं च हरिः स्मरामि सोरात्मजा वसथगन्धमिदं सुनासं भ्रूपल्लवं स्थितिलयो दयकर्मदक्षं कामोत्सवं च कमला हृदयप्रकाशं सञ्चिन्तयामि हरिवक्त्रविलासदक्षं कर्णौ लसन्मकरकुण्डलगल्दलोलौ नानादिशां च नभसश्च विकासगेहं लोलालकप्रचयर्चुम्बिनकुञ्चिताग्रौ लग्नौ हरेर्मणिकिरीटतटे स्मरामि भालं विचित्रतिलकं प्रियचारुगन्धं गोरोचनारचनया ललनाक्षि सख्यं ब्रह्मैकधाम मणिकान्तकिरीटजुष्टं ध्याये मनोनयनहारकमीश्वरस्य श्रीवासुदेवचिकुरं कुटिलं निबद्धं नानासुगन्धिकुसुमैः स्वजनादरेण दीर्घं रमा हृदयगा शमनं धुनन्तं ध्यायेम्बुवाहरुचिरं हृदयाब्जमध्ये मेघाकारं सोमसूर्यप्रकाशं शुभ्रोन्नासं शक्रचापेकमानं लोकातीतं पुण्डरीकायताक्षं विद्युच्चैलं चाश्रयेऽहं त्वपूर्वं दीनं हीनं सेवया देवगत्या पापैस्तापैः पूरितं मे शरीरं लोभाक्रान्तं शोकमोहादिविद्धं कृपादृष्ट्या पाहि मां वासुदेवं ये भक्त्याद्यां ध्यायमानां मनोज्ञां व्यक्तिं विष्णोः षोडश श्लोकपुष्पैः स्तुत्वा नत्वा पूजयित्वा विधिज्ञाः शुद्धा मुक्ता ब्रह्म सौख्यं प्रयान्ति पदमेरितमिदं पुण्यं शिवेन परिभाषितं धन्यं यशस्यमायुष्यं स्वर्ग्यं स्वस्त्ययनं परं पठन्ति ये महाभागास्ते मुच्यन्ते हसोऽखिलात् धर्मार्थकाममोक्षाणां परत्रेह फलप्रदम् योगेन सिद्धविबुधेः परिभाव्यमानं लक्ष्म्यालयं तुलसिका चित्तभक्तभृङ्गं प्रोत्तुङ्गरक्तनखराङ्गुलिपत्रचित्रं गङ्गारसं हरिपदाम्बुजमाश्रयेऽहं गुम्फनमणिप्रचयघट्टितराजहंस सिञ्जत्सुनो पुरयुतं पदपद्मवृन्दं पीताम्बराञ्चलविलोलचलत्पताङ्कं स्वर्णत्रिवक्त्रवलयं च हरिः स्मरामि जङ्घे सुपर्णगलनीलमणिप्रवृद्धा शोभास्पदारुणमणिद्युतिचञ्चुमध्ये आरक्तपादतललम्बन शोभमाने लोके क्षणोत्सवकरे च हरिः स्मरामि तेजानुनी मखपतेर्भुजमूलसङ्ग रङ्गोत्सवावृततडिद्ववसने विचित्रे तञ्चतपतत्रिमुखनिर्गतसामगीता विस्तारितात्मयशसी च हरिः स्मरामि विष्णोः कटिं विधिकृतान्तमनोजभूमिं
जीवाण्डकोशगणसङ्गदुकूलमध्यां नानागुणप्रकृतिपीतविचित्रवस्त्रां ध्याये निबद्धवसनां खगपृष्ठसंस्थां शान्तोदरं भगवतः श्रीवलिप्रकाश मावर्तनाभिविकसद्विधिजन्मपदमं नाडी नदी गणससोत्थसितान्त्रसिन्धुं ध्यायेण्डकोशनिलयं तनुलोमरेखम् वक्षः पयोधितनया कुचकुङ्कुमेन हारेण कौस्तुभमणिप्रभया विभातं श्रीवत्सलक्ष्महरिचन्दनजप्रसूना मालोचितं भगवतः सुभगं स्मरामि बाहुषुवे ससदनौ वलयाङ्गदादि शोभास्पदौ दुरितदैत्यविनाशदक्षौ तौ दक्षिणौ भगवतश्च गदासुनाभौ तेजोर्जितौ सुललितौ मनसा स्मरामि वामौ भुजौ मुररिपोर्धृतपद्मशङ्खौ श्यामौ करीन्द्रकरवन्मणिभूषणाढ्यौ रक्ताङ्गुलीप्रचयचुम्बितजानुमध्यौ पदमालया प्रियकरौ रुचिरौ स्मरामि कण्ठं मृणालममलं मुखपङ्कजस्य लेखात्रयेण वनमालिकया निवीतं किं वा विमुक्तिवशमन्त्रकसत्फलस्य वृन्तं चिरं भगवतः सुभगं स्मरामि वक्त्राम्बुजं दशनहासविकासरम्यं रक्ताधरोष्ठवरको मलवाक्सुढाढ्यं सनमानसोद्भवचले क्षणपत्रचित्रं लोकाभिरामममलं च हरिः स्मरामि सोरात्मजा वसथगन्धमिदं सुनासं भ्रूपल्लवं स्थितिलयो दयकर्मदक्षं कामोत्सवं च कमला हृदयप्रकाशं सञ्चिन्तयामि हरिवक्त्रविलासदक्षं कर्णौ लसन्मकरकुण्डलगन्धलोलौ नानादिशां च नभसश्च विकासगेहं लोलालकप्रचयर्चुम्बिनकुञ्चिताग्रौ लग्नौ हरेर्मणिकिरीटतटे स्मरामि भालं विचित्रतिलकं प्रियचारुगन्धं गोरोचनारचनया ललनाक्षिसख्यं ब्रह्मैकधाम मणिकान्तकिरीटजुष्टं ध्याये मनोनयनहारकमीश्वरस्य श्रीवासुदेवचिकुरं कुटिलं निबद्धं नानासुगन्धिकुसुमैः स्वजनादरेण दीर्घं रमा हृदयगा शमनं धुनन्तं ध्यायेम्बुवाहरुचिरं हृदयाब्जमध्ये मेघाकारं सोमसूर्यप्रकाशं शुभ्रोन्नासं शक्रचापेकमानं लोकातीतं पुण्डरीकायताक्षं विद्युच्चैलं चाश्रयेऽहं त्वपूर्वं दीनं हीनं सेवया देवगत्या पापैस्तापैः पूरितं मे शरीरं लोभाक्रान्तं शोकमोहादिविद्धं कृपादृष्ट्या पाहि मां वासुदेवं ये भक्त्याद्यां ध्यायमानां मनोज्ञां व्यक्तिं विष्णोः षोडश श्लोकपुष्पैः स्तुत्वा नत्वा पूजयित्वा विधिज्ञाः शुद्धा मुक्ता ब्रह्म सौख्यं प्रयान्ति पदमेरितमिदं पुण्यं शिवेन परिभाषितं धन्यं यशस्यमायुष्यं स्वर्ग्यं स्वस्त्ययनं परं पठन्ति ये महाभागास्
ते मुच्यन्ते हसोऽखिलात् धर्मार्थ काम मोक्षाणां परत्रेह फलप्रदम् योगेन सिद्धविबुधेः परिभाव्यमानं लक्ष्म्यालयं तुलसिका चित्तभक्तभृङ्गम् प्रोत्तुङ्गरक्तनखराङ्गुलिपत्रचित्रम् गङ्गारसं हरिपदाम्बुजमाश्रयेऽहम् गुम्फनमणिप्रचयघट्टितराजहंस सिञ्जत्सुनो पुरयुतं पदपद्मवृन्दम् पीताम्बराञ्चलविलोलचलत्पताङ्कं स्वर्णत्रिवक्त्रवलयं च हरिः स्मरामि जङ्घे सुपर्णगलनीलमणिप्रवृद्धा शोभास्पदारुणमणिद्युतिचञ्चुमध्ये आरक्तपादतललम्बनशोभमाने लोके क्षणोत्सवकरे च हरिः स्मरामि तेजानुनी मखपतेर्भुजमूलसङ्ग रङ्गोत्सवावृततडिद्ववसने विचित्रे तञ्चतपतत्रिमुखनिर्गतसामगीता विस्तारितात्मयशसी च हरिः स्मरामि विष्णोः कटिं विधिकृतान्तमनोजभूमिं जीवाण्डकोशगणसङ्गदुकूलमध्यां नानागुणप्रकृतिपीतविचित्रवस्त्रां ध्याये निबद्धवसनां खगपृष्ठसंस्थां शान्तोदरं भगवतः श्रीवलिप्रकाशा मावर्तनाभिविकसद्विधिजन्मपदमं नाडीनदीगणससोत्थसितान्त्रसिन्धुं ध्यायेण्डकोशनिलयं तनुलोमरेखम् वक्षः पयोधितनया कुचकुङ्कुमेन हारेण कौस्तुभमणिप्रभया विभातम् श्रीवत्सलक्ष्महरिचन्दनज प्रसूना मालोचितं भगवतः सुभगं स्मरामि बाहुषुवे ससदनौ वलयाङ्गदादि शोभास्पदौ दुरितदैत्यविनाशदक्षौ तौ दक्षिणौ भगवतश्च गदासुनाभौ तेजोर्जितौ सुललितौ मनसा स्मरामि वामौ भुजौ मुररिपोर्धृतपद्मशङ्खौ श्यामौ करीन्द्रकरवन्मणिभूषणाढ्यौ रक्ताङ्गुलीप्रचयचुम्बितजानुमध्यौ पदमालया प्रियकरौ रुचिरौ स्मरामि कण्ठं मृणालममलं मुखपङ्कजस्य लेखात्रयेण वनमालिकया निवीतं किं वा विमुक्तिवशमन्त्रकसत्फलस्य वृन्तं चिरं भगवतः सुभगं स्मरामि वक्त्राम्बुजं दशनहासविकासरम्यं रक्ताधरोष्ठवरको मलवाक्सुढाढ्यं सनमानसोद्भवचले क्षणपत्रचित्रं लोकाभिरामममलं च हरिः स्मरामि सोरात्मजावसथगन्धमिदं सुनासं भ्रूपल्लवं स्थितिलयो दयकर्मदक्षं कामोत्सवं च कमला हृदयप्रकाशं सञ्चिन्तयामि हरिवक्त्रविलासदक्षं कर्णौ लसन्मकरकुण्डलगल्दलोलौ नानादिशां च नभसश्च विकासगेहं लोलालकप्रचयर्चुम्बिनकुञ्चिताग्रौ लग्नौ हरेर्मणिकिरीटतटे स्मरामि भालं विचित्रतिलकं प्रियचारुगन्धं गोरोचनारचनया ललनाक्षिसख्यं ब्रह्मैकधाम मणिकान्तकिरीटजुष्टं
ध्याये मनोनयनहारकमीश्वरस्य श्रीवासुदेवचिकुरं कुटिलं निबद्धं नानासुगन्धिकुसुमैः स्वजनादरेण दीर्घं रमा हृदयगा शमनं धुनन्तं ध्यायेम्बुवाहरुचिरं हृदयाब्जमध्ये मेघाकारं सोमसूर्यप्रकाशं शुभ्रोन्नासं शक्रचापेकमानं लोकातीतं पुण्डरीकायताक्षं विद्युच्चैलं चाश्रयेऽहं त्वपूर्वं दीनं हीनं सेवया देवगत्या पापैस्तापैः पूरितं मे शरीरं लोभाक्रान्तं शोकमोहादिविद्धं कृपादृष्ट्या पाहि मां वासुदेवं ये भक्त्याद्यां ध्यायमानां मनोज्ञां व्यक्तिं विष्णोः षोडश श्लोकपुष्पैः स्तुत्वा नत्वा पूजयित्वा विधिज्ञाः शुद्धा मुक्ता ब्रह्म सौख्यं प्रयान्ति पदमेरितमिदं पुण्यं शिवेन परिभाषितं धन्यं यशस्यमायुष्यं स्वर्ग्यं स्वस्त्ययनं परं पठन्ति ये महाभागास्ते मुच्यन्ते हसोऽखिलात् धर्मार्थकाममोक्षाणां परत्रेह फलप्रदम् योगेन सिद्धविबुधेः परिभाव्यमानं लक्ष्म्यालयं तुलसिका चित्तभक्तभृङ्गं प्रोत्तुङ्गरक्तनखराङ्गुलिपत्रचित्रं गङ्गारसं हरिपदाम्बुजमाश्रयेऽहं गुम्फनमणिप्रचयघट्टितराजहंस सिञ्जत्सुनो पुरयुतं पदपद्मवृन्दं पीताम्बराञ्चलविलोलचलत्पताङ्कं स्वर्णत्रिवक्त्रवलयं च हरिः स्मरामि जङ्घे सुपर्णगलनीलमणिप्रवृद्धा शोभास्पदारुणमणिद्युतिचञ्चुमध्ये आरक्तपादतललम्बन शोभमाने लोके क्षणोत्सवकरे च हरिः स्मरामि तेजानुनी मखपतेर्भुजमूलसङ्ग रङ्गोत्सवावृततडिद्ववसने विचित्रे तञ्चतपतत्रिमुखनिर्गतसामगीता विस्तारितात्मयशसी च हरिः स्मरामि विष्णोः कटिं विधिकृतान्तमनोजभूमिं जीवाण्डकोशगणसङ्गदुकूलमध्यां नानागुणप्रकृतिपीतविचित्रवस्त्रां ध्याये निबद्धवसनां खगपृष्ठसंस्थां शान्तोदरं भगवतः श्रीवलिप्रकाश मावर्तनाभिविकसद्विधिजन्मपदमं नाडीनदीगणससोत्थसितान्त्रसिन्धुं ध्यायेण्डकोशनिलयं तनुलोमरेखम् वक्षः पयोधितनया कुचकुङ्कुमेन हारेण कौस्तुभमणिप्रभया विभातं श्रीवत्सलक्ष्महरिचन्दनजप्रसूना मालोचितं भगवतः सुभगं स्मरामि बाहुषुवे ससदनौ वलयाङ्गदादि शोभास्पदौ दुरितदैत्यविनाशदक्षौ तौ दक्षिणौ भगवतश्च गदासुनाभौ तेजोर्जितौ सुललितौ मनसा स्मरामि वामौ भुजौ मुररिपोर्धृतपद्मशङ्खौ श्यामौ करीन्द्रकरवन्मणिभूषणाढ्यौ रक्ताङ्गुलीप्रचयचुम्बितजानुमध्यौ पदमालया प्रियकरौ रुचिरौ स्मरामि
कंठं मृणालममलं मुखपङ्कजस्य लेखात्रयेण वनमालिकया निवीतं किं वा विमुक्तिवशमन्त्रकसत्फलस्य वृन्तं चिरं भगवतः सुभगं स्मरामि वक्त्राम्बुजं दशनहासविकासरम्यं रक्ताधरोष्ठवरको मलवाक्सुढाढ्यं सनमानसोद्भवचले क्षणपत्रचित्रं लोकाभिरामममलं च हरिः स्मरामि सोरात्मजा वसथगन्धमिदं सुनासं भ्रूपल्लवं स्थितिलयो दयकर्मदक्षं कामोत्सवं च कमला हृदयप्रकाशं सञ्चिन्तयामि हरिवक्त्रविलासदक्षं कर्णौ नानादिशां च नभसश्च विकासगेहं लोलालकप्रचयर्चुम्बिनकुञ्चिताग्रौ लग्नौ हरेर्मणिकिरीटतटे स्मरामि भालं विचित्रतिलकं प्रियचारुगन्धं गोरोचनारचनया ललनाक्षि सख्यं ब्रह्मैकधाम मणिकान्तकिरीटजुष्टं ध्याये मनोनयनहारकमीश्वरस्य श्रीवासुदेवचिकुरं कुटिलं निबद्धं नानासुगन्धिकुसुमैः स्वजनादरेण दीर्घं रमा हृदयगा शमनं धुनन्तं ध्यायेम्बुवाहरुचिरं हृदयाब्जमध्ये मेघाकारं सोमसूर्यप्रकाशं शुभ्रोन्नासं शक्रचापेकमानं लोकातीतं पुण्डरीकायताक्षं विद्युच्चैलं चाश्रयेऽहं त्वपूर्वं दीनं हीनं सेवया देवगत्या पापैस्तापैः पूरितं मे शरीरं लोभाक्रान्तं शोकमोहादिविद्धं कृपादृष्ट्या पाहि मां वासुदेवं ये भक्त्याद्यां ध्यायमानां मनोज्ञां व्यक्तिं विष्णोः षोडश श्लोकपुष्पैः स्तुत्वा नत्वा पूजयित्वा विधिज्ञाः शुद्धा मुक्ता ब्रह्म सौख्यं प्रयान्ति पदमेरितमिदं पुण्यं शिवेन परिभाषितं धन्यं यशस्यमायुष्यं स्वर्ग्यं स्वस्त्ययनं परं पठन्ति ये महाभागास्ते मुच्यन्ते हसोऽखिलात् धर्मार्थकाममोक्षाणां परत्रेह फलप्रदम् योगेन सिद्धविबुधेः परिभाव्यमानं लक्ष्म्यालयं तुलसिका चित्तभक्तभृङ्गं प्रोत्तुङ्गरक्तनखराङ्गुलिपत्रचित्रं गङ्गारसं हरिपदाम्बुजमाश्रयेऽहं गुम्फनमणिप्रचयघट्टितराजहंस सिञ्जत्सुनो पुरयुतं पदपद्मवृन्दं पीताम्बराञ्चलविलोलचलत्पताङ्कं स्वर्णत्रिवक्त्रवलयं च हरिः स्मरामि जङ्घे सुपर्णगलनीलमणिप्रवृद्धा शोभास्पदारुणमणिद्युतिचञ्चुमध्ये आरक्तपादतललम्बन शोभमाने लोके क्षणोत्सवकरे च हरिः स्मरामि तेजानुनी मखपतेर्भुजमूलसङ्गं रङ्गोत्सवावृततडिद्ववसने विचित्रे तञ्चतपतत्रिमुखनिर्गतसामगीता विस्तारितात्मयशसी च हरिः स्मरामि विष्णोः कटिं विधिकृतान्तमनोजभूमिं
जीवाण्डकोशगणसङ्गदुकूलमध्यां नानागुणप्रकृतिपीतविचित्रवस्त्रां ध्याये निबद्धवसनां खगपृष्ठसंस्थां शान्तोदरं भगवतः श्रीवलिप्रकाश मावर्तनाभिविकसद्विधिजन्मपदमं नाडी नदी गणससोत्थसितान्त्रसिन्धुं ध्यायेण्डकोशनिलयं तनुलोमरेखम् वक्षः पयोधितनया कुचकुङ्कुमेन हारेण कौस्तुभमणिप्रभया विभातं श्रीवत्सलक्ष्महरिचन्दनजप्रसूना मालोचितं भगवतः सुभगं स्मरामि बाहुषुवे ससदनौ वलयाङ्गदादि शोभास्पदौ दुरितदैत्यविनाशदक्षौ तौ दक्षिणौ भगवतश्च गदासुनाभौ तेजोर्जितौ सुललितौ मनसा स्मरामि वामौ भुजौ मुररिपोर्धृतपद्मशङ्खौ श्यामौ करीन्द्रकरवन्मणिभूषणाढ्यौ रक्ताङ्गुलीप्रचयचुम्बितजानुमध्यौ पदमालया प्रियकरौ रुचिरौ स्मरामि कण्ठं मृणालममलं मुखपङ्कजस्य लेखात्रयेण वनमालिकया निवीतं किं वा विमुक्तिवशमन्त्रकसत्फलस्य वृन्तं चिरं भगवतः सुभगं स्मरामि वक्त्राम्बुजं दशनहासविकासरम्यं रक्ताधरोष्ठवरको मलवाक्सुढाढ्यं सनमानसोद्भवचले क्षणपत्रचित्रं लोकाभिरामममलं च हरिः स्मरामि सोरात्मजा वसथगन्धमिदं सुनासं भ्रूपल्लवं स्थितिलयो दयकर्मदक्षं कामोत्सवं च कमला हृदयप्रकाशं सञ्चिन्तयामि हरिवक्त्रविलासदक्षं कर्णौ लसन्मकरकुण्डलगल्दलोलौ नानादिशां च नभसश्च विकासगेहं लोलालकप्रचयर्चुम्बिनकुञ्चिताग्रौ लग्नौ हरेर्मणिकिरीटतटे स्मरामि भालं विचित्रतिलकं प्रियचारुगन्धं गोरोचनारचनया ललनाक्षिसख्यं ब्रह्मैकधाममणिकान्तकिरीटजुष्टं ध्याये मनोनयनहारकमीश्वरस्य श्रीवासुदेवचिकुरं कुटिलं निबद्धं नानासुगन्धिकुसुमैः स्वजनादरेण दीर्घं रमा हृदयगा शमनं धुनन्तं ध्यायेम्बुवाहरुचिरं हृदयाब्जमध्ये मेघाकारं सोमसूर्यप्रकाशं शुभ्रोन्नासं शक्रचापेकमानं लोकातीतं पुण्डरीकायताक्षं विद्युच्चैलं चाश्रयेऽहं त्वपूर्वं दीनं हीनं सेवया देवगत्या पापैस्तापैः पूरितं मे शरीरं लोभाक्रान्तं शोकमोहादिविद्धं कृपादृष्ट्या पाहि मां वासुदेवं ये भक्त्याद्यां ध्यायमानां मनोज्ञां व्यक्तिं विष्णोः षोडश श्लोकपुष्पैः स्तुत्वा नत्वा पूजयित्वा विधिज्ञाः शुद्धा मुक्ता ब्रह्म सौख्यं प्रयान्ति पदमेरितमिदं पुण्यं शिवेन परिभाषितं धन्यं यशस्यमायुष्यं स्वर्ग्यं स्वस्त्ययनं परं पठन्ति ये महाभागास्
ते मुच्यन्ते हसोऽखिलात् धर्मार्थकाममोक्षाणां परत्रेह फलप्रदम्।